पुण्डरीकाक्ष पुनातो स्वस्ति न इंद्रो वृद्धचरावाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टानेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु स्वस्ति स्वया विनाशाख्या पुण्यकल्याण वृद्धिदा विनायक प्रिया नित्यं त्वं च स्वस्ति ब्रुवन्तु नान्यो शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्ना कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुख शान्तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः संकल्पः ओम विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य श्री ब्रह्मणोऽह्नि द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टादशदेशान्तर्गते विमुक्तवाराणसी क्षेत्रे आनन्दवने महाश्मशाने गौरी मुखीरथ्याः पश्चिमे दिग्भागे श्री काशी विश्वेश्वर सांब सदाशिव सन्निधौ तत्रादो निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणेशाम्बिकयोः ध्यानं स्मरणं च करिष्ये ओम महागणानां त्वा गणपतिगो हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगो हवामहे निधीनां त्वा निधिपतिगो हवामहे ओम नमस्ते रुद्रमन्यबहुतो दैघवे नमः बाहुव्यामुदते नमः जाते रुद्रदिवातनो रघोना पापकाशिनी तयान तनुमा सन्तमया गिरिसन्ताभिजाकसीः जाभिघुं गिरिसन्तहस्ते विभगतरुण उतवरोः सुमङ्गलः जय जैन गोरुद्रा अवितो क्षिताः सहस्रतो वैखा गुहेडई महे असौ जो पशुपति नीलचषते गुदे यशल्याना मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय दृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यानो हस्ते गुरीरिकः मानो वीरान् रुद्रभाविनो बधीर्यः विद्वन्तः सदविद्वा हवे सायोपवेतिने पुष्टानां पतये नमो भुवन्ताय विष्कृताय खरीनां पतये नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नम उच्चैर्घोषाय पतीनां पतये नमो नमः कृष्णाय तया धावते सत्त्वानां पतये नमो नमः सामानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमो निगङ्गिणे ओम नमः शिवाय उपलब्ध बिल्वपत्राणि समर्पयामि ओघाधेः प्रतिमो ददभां पुगभावादेः प्रासुवारीः अजवा एवा साजितभारेर्भेरुधः पारैष्णवः माल्याधीनि सुगन्धीनि मालत्यादीनि मयि प्रभो मया हितानि पुष्पाणि गृह्यन्तां परमेश्वर पुष्पं पुष्पमालां समर्पयामि सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तुतरूपेभ्यः तदस्तु सदाशिवो सोदासवीरगो सर्वगणगो सत्ताये आत्मदानि पराधानि पाशोधानि लोकाधान्यभयधानि अस्मामि कदलीकरसम्भूतं करपूरं च प्रदेवतं आराधिक्यमहं पश्चिमे वरदो भावेन शीतलीकरणम् आघानाम्यहं बुद्धिनाशोऽस्तु मित्राणां उदयस्तव सिद्धितमनोरथ सिद्धिरस्तु उत्तम। तो अब से कुछ देर पहले की ये तस्वीरें जहां प्रधानमंत्री नरेंद्र मोदी
पुनातो पुण्डरीकाक्ष पुनातो पुण्डरीकाक्ष पुनातो स्वस्ति न इन्द्रो वृद्धतरावा स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिणो अरिष्टानेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु स्वस्ति स्वया विनाशाख्या पुण्यकल्याणवृद्धिदा विनायकप्रिया नित्यं त्वं च स्वस्ति ब्रुवन्तु नः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुखशान्तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः सङ्कल्पः ओम विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य श्री ब्रह्मणोऽह्नि द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतियुगे विमुक्तवाराणसी क्षेत्रे आनन्दवने महाश्मशाने गौरी मुखीरथ्याः पश्चिमे दिग्भागे श्री काशी विश्वेश्वर सांब सदाशिव सन्निधौ तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणेशाम्बिकयोः ध्यानं स्मरणं च करिष्ये ओम महागणानां त्वा गणपतिगो हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगो हवामहे निधीनां त्वा निधिपतिगो हवामहे ओम नमस्ते रुद्रमन्यवहुतो दैघवे नमः बाहुभ्यामुदते नमः जाते रुद्रदिवातनो रघोरा पापकाशिनी तयान तनुमा सन्तमया गिरिसन्ताभिजागसीः जाभिघुं गिरिसन्तहते विभगतरुण उत वरोः सुमङ्गलः जय जय नमो रुद्रा अवितो सुदाः सहस्रतो वैखा गुहेडई वहे असौ जो पशुपति नीलजते गुदे जसल्यानामुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय दृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यानो हर्वे गुरीरिकः मानो वीरान् रुद्रभाविनो बधीर्यः विद्वन्तः सदविद्वा हवे सायोपवेतिने पुष्टानां पदये नमो भुवन्ताय विष्कृताय खदीनां पदये नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमो नम उच्चैर्घोषाय पतीनां पदये नमो नमः कृष्णाय दया धावते सत्त्वानां पदये नमो नमः सामानाय निव्याधिन आव्याधिनीनां पदये नमो नमो निगङ्गिणे ॐ नमः शिवाय उपलब्ध बिल्वपत्राणि समर्पयामि ओघाधेः प्रतिमो ददभं पुगभावाधेः प्रासुवारीः अजवा एवासाजितभारेर्भेरुधः पारैष्णवः माल्याधीनि सुगन्धिनि मालत्यादीनि मयि प्रभो मया हितानि पुष्पाणि गृह्यन्तां परमेश्वर पुष्पं पुष्पमालां समर्पयामि सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तुतरूपेभ्यः अस्तु सदाशिवो दासवीरघो भवगणगो सत्ताये आत्मसानि पराधासानि पाशुसानि लोकासान्यभयसानि अन्मामि कदलीकरसम्भूतं करपूरं च प्रदेवतं आराधिक्यं कुरुमे पश्चिमे वरदो भवरेण शीतलीकरणम् आघानाम्याहं बुद्धिनाशोऽस्तु मित्राणाम् उदयस्तव सिद्धितमनोरथ सिद्धिरस्तु